जाता है, यदि किसी विद्यालय गांव के चौपाल पर जय अंगिका का नारा सुनाई दे तो लोग समझ जाते हैं कि सरयू पंडित की चौपाल है। सरयुग पंडित का जन्म 1962 में फुलीडुमर प्रखंड के दसवा गांव में रामेश्वर पंडित एवं आरती देवी के घर हुआ है। आज के पंडित किसी परिचय के मोहताज नहीं है। इन्हें अंगिका का गांधी कहकर लोग पुकारते हैं। श्री पंडित ने अंगिका भाषा को प्रतिष्ठा दिलाने के लिए गाँव की पंडितियों से लेकर शहर की चाकाचौंध गलियों में भी संघर्षशील है। इनकी सोच है कि विद्यालय में घंटे अंगिका की पढ़ाई हो। श्री पंडित ने हमारे ब्यूरो संवाददाता को बताया कि मैं आज अंगिका भाषा के लिए दोहरी लड़ाई लड़ रहा हूं। एक ओर जहां इस भाषा को 8वीं अनुसूची में दर्ज करने का लक्ष्य है, तो दूसरी ओर गांव में इसकी खोई हुई प्रतिष्ठा भी वापस दिलानी है। अंगिका बिहार और झारखंड में सर्वाधिक बोली जाने वाली भाषा है। श्री पंडित उन जनप्रतिनिधियों ने अनुरोध करते हैं जो अंगिका भाषा क्षेत्र में निर्वाचित होकर सदन में जाते हैं, वहां पर अपनी बातें अंगिका भाषा में रखेंगे तो अंगिका के संदर्भ में रखकर सरकार का रुख बदल जा सकता है। इसके लिए पंडित ने ग्राम ग्राम अंगिका काव्य यात्रा की मुहिम छेड़ रखी है। स्कूली बच्चों को श्री पंडित अंगिका के प्रति प्रेम और समर्पण का पाठ पढ़ाते हैं। श्री पंडित ने अंगिका भाषा में ही 2 कविताएं पढ़कर एक्सप्रेस न्यूज भारत के माध्यम से जन जन तक अंगिका को पहुंचाने का प्रयास किया है। बिहार में अंगिका को और भी खास करके बांका जैसे छोटे जिले में आपने जिंदा रखा है। अंगिका भाषा हिंदी की एक then है, फिर भी लोग अंगिका में अभी भी बात करते हैं और इसलिए लोगों ने आपको अंगिका का गांधी के नाम से भी बुलाते हैं। तो क्या अंगिका को इस तरह से प्रचलित करने का भाव आपके मन में आया कैसे, और अभी अंगिका वर्तमान में जो है कहाँ कहाँ पे बोला जाता है? बहुत बहुत धन्यवाद से आपने के और अंगिका हमरा सनी के इतना प्रिय भाषा हो चुकल छै। अंगिका जन जन तक पहुंचना चाहिए। खासकर बिहार में जो बांका अपने जिला है, गांव गांव में, कस्बा कस्बा में हर लोग अंगिका बोले छै। हमें ऐसा कोई गांव नहीं है बांका जिला के जहाँ के लिए वहाँ अंगिका सुन नहीं, लेकिन ये अंगिका भाषा आगू उत्तरोत्तर बढ़े, केवल बांका में ही नहीं, बिहार के अन्य जिला में भी 17-18 जिला में बोलो जैसे अंगिका भाषा। अन्य प्रदेश में जैसे झारखंड वगैरह में बोलो जैसे, ओकरा बाद आरो संपत्ति जे जगह है वहाँ भी बोलो जैसे अंगिका भाषा। आपने अच्छा प्रश्न करिए कि कैसे अपने को प्रेरणा मिले, कहाँ से प्रेरित। सच तो बात ठीक है कि हम लोग पिताजी आए नहीं है, लेकिन उन्हीं अंगिका में लोकगीत भजन वगैरह गावे रहे और उन्हीं कह रहे हेरे नुनू हमें जौन भाषा में गावे छियो वही भाषा में दोहरावे और हर भाषा के कहियो खत्म नहीं करिए नुनू, या अपना माय के भाषा। सच बात यह है। और हमें सभी लोगों से निवेदन भी कर रहे छी कि जेना होटल में एक दिन रोटी खा के अइयो, हमें समझाबै छियै स्कूल में गाँव में जाके सब बच्चा बुतरू बड़का सनी के एक दृष्टांत दै छी कि जेना कि होटल के रोटी एक दिन खा के अइयो खाना और माँ के हाथक बनलका रोटी खइयो तो कौन मीठा लगतै? तो उत्तर सहजता से लोग दै छै और सही उत्तर भी छै कि लोग कहै छै माँ के रोटी हाथक मीठा लगै छै। ई बात सही छै। जब माँ के हाथक रोटी मीठा लगै सकै छै तो माँ के अचरा के भाषा हमरा अंगिका कहने ने मीठा लगतै, कहने ने मीठा लगतै। यही उद्देश्य लेके 2015 से लगातार हमें जे छै गाँव गाँव घूमि रहे छियै। और लोग अंगिका गांधी भी कहै छै, आपने भी उच्चारण करले छै। ई लिए आपने बहुत धन्यवाद छै। आरो विशेष अंगिका आठवीं अनुसूची में शामिल हुआ, यह उद्देश्य से हमे कागजों पर खाली अंगिका के नहीं, जमीन पर उतारै चाहै छी। यह मुख्य उद्देश्य। पूरा बिहार में हमे गाँव गाँव घूमि रहल छियै और पूरा हिंदुस्तान घूमे के भी हमरो सपना छै। मनोरंजन बाबू, ये उद्देश्य है। नहीं तो अंगिका भाषा को लेकर के आपको क्या कहीं सम्मानित भी किया गया है अभी तक? हाँ, अंगिका भाषा से कुछ हमरा सम्मान भी प्राप्त होलै। जैसे 2020 में हमरा दिल्ली भेजलो गेलै। हालांकि वो मैथिली अकादमी के मंच रहे, लेकिन यहाँ से हमरा भेजलो गेलै अंगिका के गीत प्रस्तुत करे वास्ते, तो वहाँ भी हमरा एक दिल्ली में मंच मिललै। अच्छा से विद्वान एलो रहे। ओकरा बाद छोटा छोटा सम्मान भी मिललै हमरा। जैसे मिर्जा चंगेरीपुर से भी सम्मान प्राप्त होलै, सुल्तानगंज से भी प्राप्त होलै। तऽ छोटा छोटा सम्मान मिली रहलो छै, प्रशस्ति पत्र मिली रहलो छै। विशेष तऽ मेहनत करि रहल छियै। अभी जो है, ये अंगिका भाषा कहाँ कहाँ बोला जा रहा है? अंगिका भाषा बिहार में 17-18 जिला लगभग खूब बोलै छै। और जैसे कि मूल हमरो गढ़ जे छै बिहार में, बांका जिला, भागलपुर जिला, मुंगेर जिला, जमुई जिला है, तो गढ़ मानल जाइ छै अंगिका के। ई के केंद्र बिंदु के आ एकरा केंद्र में राखी के ही पूरा बिहार में हमे चाहे छियै गाँव गाँव अंगिका जाय। यह हमरो उद्देश्य छै। तो क्या अंगिका विदेशों में भी बोली जाती है? हाँ, विदेश में जैसे कि नेपाल, नेपाल के जे समवर्ती क्षेत्र छै, हमरा भारतवर्ष से सटलो, वहाँ कुछ अंगिका भाषी छै, वहाँ अंगिका भाषी छै। आरो विदेशों में भी कभी कभी हमरा विद्वान के बोलेलो गेलो छै और अच्छा लगे छै। आवाज धीरे धीरे बढ़ी रहल छै। तो भारत सरकार से आप क्या चाहते हैं कि अंगिका भाषा को किस रूप में दर्जा दिया जाए? हमरा सबके निवेदन करै छियै, केवल हमे अकेले नहि, सब कवि बंधु मिली के निवेदन कर रहल छियै कि हमरो अंगिका भाषा भारत सरकार, बिहार सरकार मिली के एक कोड दिए, आठवीं अनुसूची में शामिल हुआ आरो हर स्कूल में एक घंटी पढ़ा हुआ अंगिका के। यह अपेक्षा करै छियै भारत सरकार से आरो बिहार सरकार से। ये लिए इतना मेहनत करै छियै कि एक घंटी पढ़ा हुआ शिक्षक का बहाली। अंगिका भाषा में आपके द्वारा कोई रचना हो तो उसको दर्शकों को एक बार सुना दें। स्वागत छै। आरो एकटा मिठो रंगके गीत हमे सुनाना पसन्द करै छियै। केना बेटी सनी स्कूल जाए, बढ़िया से रोज जाए, पढ़े लिखे और अपना भविष्य के आगू बढ़ावे, ये लिए एक गीत के रचना कर लै छियै, जे गीत के स्कूल में भी खूब पसंद करी रहल छै। गीतों के शीर्षक के "गे बहिनिया स्कूल चले, गे बहिनिया स्कूल चले"। अक्कड़ बक्कड़ झूठ मूठ, अक्कड़ बक्कड़ झूठ मूठ, कहने आना कानी गे, गे बहिनिया स्कूल चले, जूही चंपा सोनी गे, गे बहिनिया स्कूल चले, जूही चंपा सोनी गे। कते निको छै स्कूल, ललका हरका पिरका फूल। कते निको छै स्कूल, ललका हरका पिरका फूल। घेरा घेरनी तारा माची, आरो लगलो झुलवा झूल। क से कबड्डी, ख से खो खो, क से कबड्डी, ख से खो खो, खेलिहे खो रानी गे, गे बहिनिया स्कूल चले, जूही चंपा सोनी गे। आगू टुकड़ा छै। शिक्षा के तो समझे मोर, शिक्षा के तो समझे मोर, बिन आखर सब गोलम गोल। शिक्षा के तो समझे मोर, बिन आखर सब गोलम गोल। जे छूने छे उच्च कोट, सभे बोले यह बोल। जे छूने छे उच्च कोट, सभे बोले यह बोल। माँ बाबू के नाम चकाचक, अरे माँ बाबू के नाम चकाचक, आरो नाना नानी गे बहिनिया स्कूल चले, जूही चंपा सोनी गे। अक्कड़ बक्कड़ झूठ मूठ कहीने आना कानी गे बहिनिया स्कूल चले, जूही चंपा सोनी गे। धन्यवाद। तो इसके अलावा आपने और किसी भी तरह की कविता की रचना की है? हाँ, ऐसा तो बहुत सारी कविता छै हमरा। नुनू के उड़ान बाल कविता संग्रह में निकालिए, क्योंकि बहुत बहुत कविता छोटा छोटा लिखलिए, खूब नुनू सुनी पसंद करे छै गाँव गाँव में, स्कूल स्कूलों में। आब एक छोटा रंग के कविता में सुनाबै छियौ कि विद्यार्थी सनी पढ़ी लिखी के की बनबै पसंद करे छै। तऽ अपना अपना विचार तऽ विद्यार्थी सनी देखने छै, लेकिन कुछ विद्यार्थी कहना छै पढ़ी लिखी के हमरा सेना बनबै छै, सेना बनबै, देशों के रक्षा करबै, भारत के रक्षा करबै, अपनो माटी के रक्षा करबै। ये लिए एक छोटा रंग के गीत में सृजन कर लिए, शीर्षक के सेना बने के सपना, सेना बने के सपना। सूरज दमके गम के फूल, हाय हाय, सूरज दमके गम के फूल, घड़ी बतावे चल स्कूल, घड़ी बतावे चल स्कूल। सूरज दमके गम के फूल, सूरज दमके गम के फूल, घड़ी बतावे चल स्कूल। गे सखी हम सेना बनबो, एक सपना छै। गे सखी हम सेना बनबो, ई माटी के सोना बनबो, ई भारत के सोना बनबो। गे सखी हम सेना बनबो, ई भारत के सोना बनबो, ई माटी के सोना बनबो। और दुश्मन के चटेबो धूल, अरे दुश्मन के चटेबो धूल, घड़ी बतावे चल स्कूल, घड़ी बतावे चल स्कूल। सूरज दमके गम के फूल, घड़ी बतावे चल स्कूल, घड़ी बतावे चल स्कूल।